एतिकाफ़ इस्लाम जी कुछ वॾियुनि इबादतुनि मां हिकिड़ी अहम तरीन इबादत आहे ऐं मदीने वारे साईं जी उन्हनि सुन्नतुनि मंझां हिकिड़ी सुन्नत आहे जेका साईं करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हर साल अदा फरमाईंदा हुया। बानो कुछ ॾींहं जे लाइ मुकम्मल तौर अल्लाह जी इबादत जे लाइ, बंदगी जे लाइ, अल्लाह खे राज़ी करण जे लाइ दुनिया जी मसरूफ़ियतुनि खां कटिजी अचे मस्जिद में वेहंदो आहे त इहो गोया कि अल्लाह जो महिमान बणिजी अचे मस्जिद में वेहंदो आहे। एतिकाफ़ इंसान जी दिलि खे पाक करे छॾींदो आहे ऐं एतिकाफ़ इंसान सां अल्लाह जी मोहब्बत जो ज़रियो बणिजी वेंदो आहे। एतिकाफ़ बाने खे अल्लाह जे क़रीब कंदो आहे। ख़ासि तौर जेको रमज़ान जे आख़िरी 10 ॾींहंनि जो एतिकाफ़ आहे इहो तमामु वॾियुनि फ़ज़ीलतुनि जो मुतहमिल आहे, छो त इन 10 ॾींहंनि में अल्लाह ताला जी ख़ासि रहमत नाज़िल थींदी आहे, अल्लाह जी ख़ासि इनायत थींदी आहे ऐं इन्हनि 10 ॾींहंनि में अल्लाह ताला लैलतुल क़दर खे लिकाए रखियो आहे। ॿिए कंहिंखे लैलतुल क़दर नसीब थिए न थिए, मोतकिफ़ उहे ख़ुशि नसीब आहिनि जिन खे अल्लाह ताला लैलतुल क़दर जी नेमत ज़रूर अता फरमाईंदो आहे। ऐं एतिकाफ़ इंसाननि खे गुनाहनि खां बचाए थो, नफ़्स जो इस्लाह करे थो, बंदे खे सब्र, खुशू, तक़वा, परहेज़गारी सेखारींदो आहे। 10 ॾियारा जो माण्हू दुनिया जे हर अमल खां, पंहिंजे हलाल कमनि खां बची अचे मस्जिद में वेहंदो आहे त इंसान जे अंदरि घणियूं तब्दीलियूं रोनुमा थी वेंदियूं आहिनि। लुग़वी एतबार खां एतिकाफ़ जी माना आहे किथे तरसण या कंहिं शइ खां रुकजी वञणु, कंहिं जाइ ते बग़ैर कंहिं लॾ पलाण जे वेही रहणु, हिकिड़ी जाइ ते ॼमी वेहणु, इनखे एतिकाफ़ सॾिबो आहे। बुज़ुर्गनि फरमायो अल इक़बाल वला शैइन, कंहिं शइ ॾे मुकम्मल मुतवजे थियण जो नालो एतिकाफ़ आहे। ऐं जॾहिं तव्हां एतिकाफ़ में वेहो त तव्हां कुलियतन हर लिहाज़ खां दुनिया जा ख़्याल, ख़तरा, वहम, विसविसा सभु कढी पंहिंजी दिलि खे मुकम्मल अल्लाह ॾे मुतवजे करे रखो। ऐं जेको माण्हू कंहिं कम में मगन थी वञे, कंहिं शइ में मुस्तग़रक़ थी वञे, ॿिया सभु कम छॾे कंहिं शइ में महव थी वञे, इनखे बि अरबी ॿोली में एतिकाफ़ सॾिबो आहे। माना तव्हां दुनिया जा सभु कम छॾे अल्लाह खे राज़ी करण में महव थी वञो त जीअं तव्हां 10 ॾियारा ॿियो को ख़्याल न हुजे, हिकु ख़्याल अल्लाह जो दिलि में बरक़रार रहे। ऐं हज़रत इमाम ग़ज़ाली रहमतुल्लाह ताला अलैहि हुज्जतुल इस्लाम फरमाइनि था त उकूफुल क़ल्ब अला हदरतिल इलाहिया, एतिकाफ़ जो मतिलबु आहे त मुकम्मल तौर ते माण्हू अल्लाह जे हुज़ूर में ॼमी वेही रहे, इनखे एतिकाफ़ सॾिबो आहे। माना सभु ख़्याल छॾे ऐं मुकम्मल तौर ते माण्हू अल्लाह ॾे मुतवजे थिए, पंहिंजे दिलि में इहो ख़्यालु रखे त मां अल्लाह जे साम्हूं आहियां, अल्लाह जे घर में आहियां, अल्लाह जो महिमान आहियां। मां जेका इबादत कयां थो, जेको विर्द वज़ीफ़ो पढ़ां थो, जेको अर्ज़ु कयां थो, जेका दुआ घुरां थो, जेका नमाज़ पढ़ां थो, जेको सजदो ॾियां थो, मुंहिंजो अल्लाह मूंखे ॾिसे पियो, मुंहिंजे अर्ज़ खे सुणे पियो, मुंहिंजो अल्लाह मुंहिंजो अर्ज़ु अघाईंदो, मां अल्लाह जे साम्हूं मौजूदु आहियां। इन अदा सां एतिकाफ़ वेहो, तव्हांजो लम्हो लम्हो इंशाअल्लाह तव्हांखे अल्लाह जे क़रीब कंदो वेंदो। ऐं मदीने वारे साईं फरमायो मन इतकफ़ यौमन इब्तिग़ाअ वजहिल्लाह, जेको माण्हू रुगी हिकिड़ो एतिकाफ़ अल्लाह खे राज़ी करण जे लाइ मस्जिद में वेहे, हिकिड़ो ॾींहुं एतिकाफ़ वेहे, अल्लाह ताला जाल बैनहु व बैन अन्नार सलास खनादिकिन, उनखे अल्लाह ताला 3 खंदकूं जहन्नम जी बाहि खां परे करे छॾींदो आहे। ऐं साईं फरमाए हिकिड़ी खंदक अबउदु मिम्मा बैन अस्समाइ वल अर्द, हिकिड़ी खंदक उनजो मुफ़ासिलो ज़मीन ऐं आसमान जे विच जे बराबरि जेतिरो आहे। माना 3 दफ़ा हिन ज़मीन ऐं आसमान जे मुफ़ासिले खे 3 सां मल्टीपल कजे त इहो हिकिड़े ॾींहं जो एतिकाफ़ बाने खे जहन्नम खां परे थो करे छॾे, त 10 ॾियारा जेको माण्हू एतिकाफ़ वेहे त हुनखे अल्लाह केतिरो जहन्नम खां परे करे छॾियो हूंदो।
ऐं साईं करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त मन इतकफ़ फी रमदान अशरत अय्यामिन, जेको माण्हू रमज़ान जे आख़िरी 10 ॾींहंनि में इत्काफ़ वेहे, कान का हज्जतैन व उम्रतैन, इन 10 ॾियारनि जे इत्काफ़ जे बदिले अल्लाह उनखे 2 क़बूल पियल हजनि ऐं 2 क़बूल पियल उम्रनि जो सवाब ऐं अजुर अता फरमाईंदो। मुकम्मल हजनि मुकम्मल उम्रनि जो सवाब अल्लाह ताला इन मोतफ़िक़ खे मस्जिद में वेठे वेठे अल्लाह अता फरमाईंदो। सुभान अल्लाह। ऐं सैयदना इब्न अब्बास रज़ी अल्लाह ताला अन्हु खां रिवायत आहे सुनन इब्न माजा शरीफ में, मदीने वारे साईं फरमा अल मोतकिफ याकुफु ज़ुनूब, इत्काफ़ कंदड़ गुनाहनि खां रुकजी थो वञे ऐं अल्लाह ताला उन जे लाइ सभिनी अमलनि जो अजुर जारी करे छॾींदो आहे। हर ॾींहुं अमलनि जो अजुर उनखे अल्लाह ताला अता कंदो रहंदो आहे। आमिलिल हसनात कुल्लिहा, जेको माण्हू नेकी कंदड़ हुजे, माण्हू अमल करे, उन्हनि खे जेके अजुर मिलंदा, हिन खे अण कंदे बि अल्लाह उन्हनि जो अजुर ऐं सवाब अता कंदो आहे। उसूल इहो आहे त माण्हू अमल करे त पोइ उनजो अजुर मिलंदो। जिहाद कंदो त जिहाद जो अजुर मिलंदो, हज कंदो त हज जो अजुर मिलंदो, कंहिंजी इयादत करण वञे त उनखे इयादत करण जो अजुर मिलंदो, अबे अम्मा जी ख़िदमत करे त माण्हू खे अल्लाह ताला अबे अम्मा जे ख़िदमत करण जो अजुर अता कंदो। हाणे माण्हू जेको मस्जिद में इत्काफ़ में अचे वेठो आहे, उनखे मस्जिद खां निकिरणु जाइज़ न आहे, अजाई कचहरी करणु जाइज़ न आहे, ॿिए कंहिंजी मदद करण जे लाइ वञणु जाइज़ न आहे। मस्जिद मां निकिरंदो त इत्काफ़ टुटी पवंदो। अबे अम्मा जी ख़िदमत करण जे लाइ उनखे घर वञणो पवंदो, पीउ माउ जी ख़िदमत में वेहणो पवंदो। हाणे अबे अम्मा ॾे वञी नथो सघे, कंहिं मुस्लमान जी मदद करणी आहे, हुनजे लाइ ॿाहिरि निकिरंदो त इत्काफ़ टुटी पवंदो। हुनजे लाइ त जनाज़े में शरीक थियणु बि जाइज़ न आहे। जनाज़ो पियो हुजे त मोतकिफ़ जे लाइ जाइज़ न आहे त उहो मस्जिद खां ॿाहिरि निकिरी वञी जनाज़ो निमाज़ पढ़े, हुनखे मस्जिद में वेहणो आहे, अल्लाह जे हुज़ूर में वेहणो आहे। पर मदीने वारो साईं थो फरमाए, जेको इत्काफ़ में वेठो हुजे, अल्लाह ताला उनखे जिहाद करण जो, तबलीग जो, वालिदैन जी ख़िदमत जो, हज जो, उम्रे जो, बीमार खां इयादत करण जो, जनाज़े नमाज़ पढ़ण जो, समाजी ख़िदमत जो, यतीमनि सां जी बाझ करण, बेवाहनि जी मदद करण, सालिहनि जी ज़ियारत करण, जंहिंजो इरादो कंदो वेंदो अल्लाह उनजो अजुर उनखे अता कंदो वेंदो। सालिहनि जी ज़ियारत जे लाइ, अल्लाह वारनि जे दीदार जे लाइ वियो कोन्हे, दिलि में इरादो थो करे अल्लाह वारे जी ज़ियारत कयां, रमज़ान जो महीनो आहे, पर इत्काफ़ में वेठो ॿाहिरि नथो निकिरी सघां, अल्लाह ताला फरमाईंदो हुनजे लाइ अजुर लिखी छॾियो। दिलि चवंदी यार रमज़ान जो महीनो आहे, वञी उम्रो कजे हा, रमज़ान में वञी अल्लाह जे हुज़ूर वञी ज़ियारत कजे हा। मदीने वारे साईं फरमायो, जेको रमज़ान में उम्रो करे, ॼण के उन मूं मोहम्मद करीम सां गॾु हज कयो आहे। वेठो इत्काफ़ में इरादो उम्रे जो कयईं, अल्लाह ताला फरमाईंदो हिन उम्रो कयो न आहे, उन जेतिरो अजुर ऐं सवाब हिन जे लाइ लिखी छॾियो। मस्जिद में वेठो आहे, जे यार अबू अम्मा कुराड़ा आहिनि, उन्हनि जी ख़िदमत कयां हा, उन्हनि खे मानी खारायां हा, उन्हनि खे रोज़ो खोलायां हा, रोज़ो रखायां हा, उन्हनि खे ज़ोर ॾियां हा, पर मस्जिद में अल्लाह जे हुज़ूर में वेठो आहे। बसि दिलि में ख़्यालु कयईं, अल्लाह ताला अबे अम्मा जी ख़िदमत जेतिरो अजुर ऐं सवाब उनखे अता फरमाए छॾी। ॻाल्हि सम्झो था हले कोन था सम्झो? हाणे इहे अजुर सवाब सभई अण कया अमल, अल्लाह ताला उन्हनि जो अजुर मोतकिफ़ रुगी नियत करे त अल्लाह ताला उनजो अजुर अता करे छॾींदो। ऐं इत्काफ़ छो वेहिजे, मक़सद छा आहे, उन जा मक़ासिद हज़रत इमाम ग़ज़ाली 4-5 बयान कया आहिनि त इत्काफ़ में छो वेहिजे, छाजे लाइ इत्काफ़ में वेहिजे। हिकिड़ा माण्हू ॾेख वेख जे लाइ इत्काफ़ में वेंदा आहिनि, वक़्तु टारण जे लाइ वेंदा आहिनि। हिकिड़ा माण्हू मूं ॾिठो आहे, माण्हुनि खे ॿुधाइण जे लाइ इत्काफ़ वेंदा आहिनि, बाबा या माण्हू वाह वाह कनि, जॾहिं 10 ॾींहं खां बाद में ॿाहिरि निकिरां त माण्हू गुलनि जा हार खणी अचे मूंखे पाराइनि, मुहल्ले में मुंहिंजी इज़त थिए, वाह वाह थिए। न, इत्काफ़ वेहण जो मक़सदु छा आहे, उन जा मक़ासिद, चंद मक़ासिद हज़रत इमाम ग़ज़ाली रहमतुल्लाह ताला अलैह बयान कया आहिनि। पहिरियों मक़सदु इहो आहे त इत्काफ़ में पंहिंजे नफ़्स जी पाकाई हासिल कई वञे। माण्हू जेको गुनाहनि में मुब्तला आहे, ख़ताउनि में मुब्तला आहे, उन में हिर्स आहे, लालच आहे, दिलि में सुकून न आहे, माण्हू गुनाहनि जे वर चढ़ी वियो, बेहयायुनि जे वर चढ़ी वियो, सॼो ॾींहुं ख़ताउनि में, गुनाहनि में ऐं साईं मुंहिंजा ऐबनि में ज़िंदगी थो गुज़ारे। हाणे अचे मस्जिद में वेठो आहे,
जॾहिं पंहिंजे कारोबार खे, पंहिंजे वापार खे, पंहिंजे खानदानी समाजी लॻ लाॻापन खे लाहे सिर्फ़ अल्लाह जे दर ते अचे वेठो, इन वास्ते त सिधो सौ माण्हू पंहिंजे ख़ालिक सां जुड़ी वञे, पंहिंजे अल्लाह सां जुड़ी वञे, पंहिंजे अल्लाह सां पंहिंजे दिलि जो ताल्लुक़ क़ाइमु करे। जॾहिं बानो अल्लाह ॾे मुतवजे थींदो आहे त अल्लाह बि हुन जे लाइ पंहिंजी महिरबानी जा दरवाज़ा खोले छॾींदो आहे। जॾहिं तव्हां कंहिं वॾेरे वटि वञो, कंहिं अमीर वटि वञो, कंहिं दुनियादार वटि वञो त उनजी औताक ते वेंदो, तॾे ते वेंदो। असांजे सिंध में चवंदा आहिनि बाबा सिंधी माण्हू तॾे जो लिहाज़ रखंदा आहिनि। ऐं सिंधियुनि जी कहिड़ी औकात आहे जो अल्लाह जे साम्हूं तॾे जो ख्यालु कनि। अल्लाह खां वधीक पंहिंजे तॾे जो ख्यालु रखण वारो को हूंदो छा? चओ सुभान अल्लाह। जॾहिं माण्हू मस्जिद में अचे, अल्लाह जी इबादत करे, बंदगी करे, नफ़िलनि जी कसरत करे, फराइज़ जी अदायगी करे, इबादत करे, त मदीने वारो साईं तो फरमाए वमा यज़ालु अब्दी यतक़र्रबु इलैया बिन्नवाफ़िल। जॾहिं बानो नफ़ली इबादत कंदो आहे त मूं अल्लाह जे क़रीब थी वेंदो आहे, एतिरो क़रीब थी वेंदो आहे जो हत्ता उहिब्बहु, उनजी इबादत करण जे सदके मां अल्लाह उनखे पंहिंजो महबूब बानो बणाए छॾींदो आहे। उन मोतकिफ़ खे, ओ जेको अल्लाह खे राज़ी करण जे लाइ आयो, रब जी बंदगी जे लाइ आयो, मस्जिद वसाए वेठो, कुंड वसाए अल्लाह अल्लाह करण लॻो, मुंहिंजो दिलबर नबी तो फरमाए त रब तो चवे मां अल्लाह हिन खे पंहिंजो महबूब बणाए छॾींदो आहियां। पोइ जॾहिं मां अल्लाह के सां मोहब्बत कंदो आहियां, रब तो चवे कुन्तु समिअहु लज़ी यस्मउ बिही व बसरहु लज़ी युबसिरु बिही व यदहु लती यब्तिशु बिहा व रिजलहु लती यमशी बिही। मां अल्लाह हुन जा कन बणिजी वेंदो आहियां जंहिंसां ॿुधंदो आहे, मां अल्लाह हुन जूं अखियूं बणिजी वेंदो आहियां जंहिंसां ॾिसंदो आहे, मां अल्लाह हुन जा हथ बणिजी वेंदो आहियां जंहिंसां झलींदो वठंदो आहे, मां अल्लाह हुन जा पेर बणिजी वेंदो आहियां जंहिंसां उहो हलंदो आहे। माना हुनजो उथण, वेहण, ॾिसण, ॻाल्हाइण, ॿोलाइण, ज़िंदगी जो हर मामिलो अल्लाह जे रंग में रंगजी वेंदो आहे। सम्झो था? ऐं साईं करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो आहे त तूबा लिल गुरबा, मुसाफ़िर अजनबी बणिजी अल्लाह जे ख़ातिर वक़्तु गुज़ारण वारनि जे लाइ वॾी ख़ुशख़बरी आहे। जेको इत्काब में माण्हू अल्लाह ताला मौक़ो ॾिनो आहे जिते इंसान दुनिया खां कटिजी नफ़िलनि ऐं ज़िक्र जे ज़रिए अल्लाह जे एतिरो वेझो थी थो वञे, अल्लाह जे एॾो क़रीब थी थो वञे जो उनजो वेहण, ॻाल्हाइण, सुम्हण, उथण, वेहण सॼो अल्लाह जे लाइ बणिजी थो वञे। लाज़मी आहे इत्काब में 10 ॾियारा माण्हू न ज़ाल जी जो हक़ अदा करणो आहे, न अबे अम्मा जो हक़ अदा करणो आहे, न को ॿियो समाजी कमु करणो आहे, वाज़े अल्लाह जे लाइ वेठो आहे न। नंढो आहियां वॾो आहे, कुरारो आहियां नौजवान आहे, उहो वेठो अल्लाह खे राज़ी करण जे लाइ। हर शइ खां कटिजी मस्जिद में वेठो आहे, इहो अजनबी बणिजी, अकेलो बणिजी, तन्हा बणिजी रब जे हुज़ूर आयो। मदीने वारो साईं तो फरमाए तूबा लिल गुरबा, इहो जेको अजनबी मुसाफ़िर बणिजी अचे वेठो आहे, इन जे लाइ अल्लाह वॾियूं ख़ुशख़बरियूं तयार कयूं। साहबा किराम अर्ज़ कयो वमनिल गुरबा या रसूल अल्लाह, इन गुरबा मां मुराद छा आहे? अजनबी मुसाफ़िर जे मामले में मुराद छा आहे? साईं फरमा अल्लज़ीन युस्लिहून इंद फसादिन नास, उहो माण्हू जेको बिगाड़ ऐं फसाद जे वक़्त में पंहिंजे इस्लाह जी कोशिश कंदड़ हुजे। असां जेको हिते अचे वेठा आहियूं न, पंहिंजे इस्लाह जे लाइ अचे वेठा आहियूं। 10 ॾियारा दुनिया जा फसाद, गीबतूं, गिलाऊं, जेड़ा फसाद, मुसीबतूं सभिनी खे छॾे पंहिंजे यारनि, दोस्तनि, अहबाबनि, मिटनि माइटनि खे छॾे मुंहिंजा मौला हाणे तुंहिंजे दर ते आहियूं त असांजो इस्लाह फरमा। इत्काब में वेहंदड़ शख़्स बि अजनबी बणिजी, दुनिया खां अकेलो बणिजी, गोड़ शोर खां अलॻि थी मस्जिद जी कुंड में वेंदो आहे त जीअं पंहिंजो इस्लाह करे सघां। इत्काब जो पहिरियों मक़सद इहो आहे त जीअं असांजी नफ़्स जो छा थिए? ॻाल्हायो इस्लाह थिए। जॾहिं तव्हां उथूं त उहो सागूणो जिस्म जेको खणी आया आहियो न, उहो साॻियो माण्हू न हुजे, रोशन फ़क़ीर सागूणो न हुजे। जॾहिं ॿाहिरि निकिरे न त उनजे अंदरि अल्लाह जो अहिड़ो नूर दाख़िल थी वञे। फज़लाबादी हितां ॿाहिरि निकिरे पंहिंजे घर वञे त हुनजे अंदर में अहिड़ो त अल्लाह जो नूर दाख़िल थी वञे जो ॿाहिरि निकिरे त साॻियो माण्हू न हुजे, नओं अल्लाह जो महबूब बानो बणिजी पोइ ॿाहिरि निकिरे। सुभान अल्लाह।
क़बूल आहे इहा ॻाल्हि इंशाअल्लाह, अमल कबो इन ते। ॿियो मक़सद एतिकाफ़ में वेहण जो इहो आहे त जीअं शब क़दर जी तलाश करे सघिजे। मदीने वारे साईं फरमायो आहे तहर्रो लैलतल क़द्र फिल अशरिल अवाखिर मिन रमदान, रमज़ान जी आख़िरी ॾहे में तव्हां लैलतुल क़द्र खे तलाश कंदा कयो। मदीने वारे साईं फरमायो आहे त लैलतुल क़द्र खे अल्लाह रमज़ान में लिकायो आहे ऐं रमज़ान जे आख़िरी 10 ॾींहंनि में लिकायो आहे, आख़िरी 10 ॾींहंनि जे 21 रातियुनि में अल्लाह ताला लिकायो आहे। हाणे जेको एतमाम करे इबादत कंदो, बंदगी कंदो, ॿियनि कंहिंखे एतिकाफ़ जी हिन लैलतुल क़द्र जी फज़ीलत मिले न मिले, एतिकाफ़ वारे खे अल्लाह ज़रूर लैलतुल क़द्र जी बरकत अता कंदो। ऐं टियों त जेको माण्हू एतिकाफ़ वेहे थो न त उनखे अल्लाह ताला मलाइकनि जे मुशाबे करे छॾींदो आहे। फ़रिश्ता अल्लाह ताला जी तस्बीह, तहलील, अल्लाह ताला जी तमजीद, सजदा, रुकू, क़याम में मसरूफ़ आहिनि। उहे खाईंदा पीअंदा न आहिनि, उहे घणो ॻाल्हाईंदा न आहिनि, अजाई गुफ़्तगू न आहिनि कंदा, उन्हनि खे दुनिया जो ॿियो को कमकार न आहे, हर वक़्तु अल्लाह जी इबादत कंदा आहिनि। मोतकिफ़ माण्हू बि जेको इबादत करे थो, बंदगी करे थो, उहो बि घणे खाइण खां पाण खे बचाए, घणे ॻाल्हाइण खां पाण खे बचाए, अजाई गुफ़्तगू खां, घणी निंड खां, सुम्हण खां, अजाई गुफ़्तगू खां, अजाई कचहरी खां, अजायो वक़्तु विञाइण खां, फज़ूल कम विञाइण खां, वक़्तु विञाइण खां, उहे अल्लाह जी इबादत करे त इहो अल्लाह जे मलाइकनि जे मुशाबे थी वेंदो आहे। ऐं अल्लाह जो क़ुरान थो फरमाए युसब्बिहून लैल वन्नहार ला यफ्तुरून, हिकिड़ा मलाइकनि जेके राति जो ॾींहं जो अल्लाह जी पाकीज़गी बयान कंदा रहंदा आहिनि ऐं उन अल्लाह जे इबादत में कॾहिं सुस्त कोन थींदा आहिनि। सुस्ती उहो एतिकाफ़ जो इशारो आहे हिन में त तव्हां इबादत कंदे ॿ टे ॾींहं शौक़ु थींदो आहे, पोइ वरी आख़िरी ॾींहंनि में वरी मोतकिफ़ सुस्त थी वेंदा आहिनि। जॾहिं 27 जी राति गुज़रंदी पोइ साईं वाजाईंदा पिया, केॾी महिल ईद जो चंड दुआ घुरंदा, अल्लाह में मसरूफ़ रहंदा। ऐं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मलाइकनि जी कसरत ऐं उन्हनि जी इबादत में लगातार मसरूफ़ रहण जे बारे में बयान फरमायो आहे। अत्तिति समा व हुक्क लहा अंत इत, मदीने वारो साईं तो असाबिअन इल्ला व मलकुन वादिहुन जबहतहु साजिदन लिल्लाह, आसमान में का 4 आंगुरनि जेतिरी बि का जगह खाली न आहे जिते को मलाइक अल्लाह जी इबादत में सजदे में मसरूफ़ न हुजे। उन वज़न जे करे, मलाइकनि जे सजदनि इबादत करण जे करे 4 आंगुरनि जी मुफ़ासिलत कोन्हे का, त मलाइकनि जे वज़न ते उहो आसमान चिरचिराहट थो करे, एतिरो मलाइक अल्लाह जी इबादत में मसरूफ़ आहे। मुंहिंजा दोस्तो, जेकॾहिं असां इन हदीस ते गौर ऐं फ़िक्र कयूं त मलाइक जीअं हर पल हर घड़ी अल्लाह जी इबादत में मसरूफ़ आहिनि, त मोतकिफ़ जॾहिं एतिकाफ़ में अचे वेहे त घणो वक़्तु सजदनि में, ज़िक्र में, तिलावत में, अल्लाह जी इबादत में वक़्तु गुज़ारे जीअं उनखे अल्लाह जे मलाइकनि जे मुशाबे करार ॾिनो वञे। मस्जिद में ईअं इबादत करे ॼण इंसान न आहे, मलाइक अल्लाह जी इबादत में मसरूफ़ आहिनि। हल्का ठाहियो पंहिंजी कचहरी में वेठा हुजनि या साईं मुंहिंजा माण्हू को ॿाहिरों अचे त हुनखे महसूस ई न थिए कोई एतिकाफ़ करण वारो आहे या को कचहरी करण वारो आहे। न, तव्हांखे माण्हू ॾिसनि त महसूस थिए हे अल्लाह जी राह में इबादत करण जे लाइ एतिकाफ़ में अची वेठो आहे। ऐं टियों मक़सदु आहे एतिकाफ़ वेहण जो त पंहिंजी दुआउनि खे क़बूल करायो वञे। तव्हां जेके 10 ॾींहं अचे वेठा आहियो, दिलि में इहो ख़्यालु रखे वियो त मुंहिंजा कुझु मक़सद आहिनि, कुझु मतिलब आहिनि, कुझु इरादा आहिनि, मुंहिंजा के मुस्तक़बिल जा ख़्याल आहिनि जेके मूंखे पंहिंजे अल्लाह खां मंज़ूर कराइणा आहिनि। मां अल्लाह जे हुज़ूर में अची वेठो आहियां, पंहिंजे रब जे हुज़ूर में अची वेठो आहियां। उलमा इकराम फरमाइनि था त मोतकिफ़ उन फ़क़ीर वांगुरु बणिजी वञे जेको कंहिंजे दरवाज़े ते वञी वेह। हज़रत इमाम ग़ज़ाली थो फरमाए त ईअं वञी कंहिंजे दरवाज़े ते वेह, को फ़क़ीर, को पैनू, को गदागर, के वॾेरे, के अमीर जे दरवाज़े ते वेह, जेसीं मुंहिंजी मुराद पूरी न थींदी तेसीं मां हितां कोन उथंदुसि। जीअं धरणो हणंदा आहिनि माण्हू, एहतिजाज कंदा आहिनि, बाबा असांजा हे मुतालबा आहिनि, हे मक़सद आहिनि असांजा, इहे पूरा कंदे त असां उथंदासीं, न त कोन उथंदासीं।
असां एतकाब में त अचे वेठा आहियूं पर असांखे ख़बर न आहे त असां कहिड़ो मक़सदु खणी अचे वेठा आहियूं। एतकाब में वेठा आहियो, तव्हांजी दुआ क़बूल आहे, तव्हांजो अर्ज़ क़बूल आहे, तव्हांजी इल्तिजा क़बूल आहे। तव्हां सॼी दुनिया खे छॾे पंहिंजे मक़सद, पंहिंजे मतिलब, पंहिंजे कारोबार, पंहिंजे घर, पंहिंजी ज़ाल, पंहिंजे बच्चनि, पंहिंजे भाइरनि, पंहिंजे अबे, पंहिंजे अम्मा, पंहिंजे कंहिं न कंहिं ख़ानदान जे फ़र्द खे छॾे तव्हां मस्जिद में अची वेठा आहियो। तव्हां ख़ुशि नसीब आहियो, तव्हां भाग वारा आहियो। हाणे तव्हां अल्लाह खे जीअं चवंदो अल्लाह उहे करे ॾेखारींदो। अवल पंहिंजे ज़हन में मक़सद तय कयो त मूंखे हे ॻाल्हियूं अल्लाह खां मंज़ूर कराइणियूं आहिनि। हर हाल में अल्लाह खे चवणो आहे त मौला मुंहिंजा मक़सद पूरा करे ॾे। पोइ बुज़ुर्गनि फरमायो, बल्कि मदीने वारो साईं तो फरमाए, इन्नल्लाह युहिब्बुल मुलीहीन फिद्दुआ। अल्लाह ताला दुआ करण में जेके इसरार कंदा आहिनि, कंहिंखे चंबड़ी पवण, मुलीहीन सरबो आहे त कंहिं शइ में चंबड़ी पवण। के भिकारी पेनू ॾिसंदा आहियो न, चंबड़ी पवंदा आहिनि, 10 रुपया ॾे न त कोन छॾींदो साईं, ॾिठो अथव न। नबी साईं तो फरमाए त जेके दुआ घुरो न, ईअं अल्लाह में ॼण चंबड़ी वञो लिया, अल्लाह जे हुज़ूर में सफ़ा भिची वञो, मौला जेसीं मुंहिंजो मक़सद पूरो न कंदे मां पानो तुंहिंजे दर तां कोन उथंदुसि। ऐं मदीने वारो साईं तो फरमाए, इन रब्बकुम हय्युन करीमुन। तव्हांजो रब वॾो हया वारो, वॾो करम करण वारो। यस्तही मिन अब्दिही इज़ा रफ़अ यदैहि इलैहि अन यरुद्दहा सिफ़रा। जॾहिं बानो दुआ जे लाइ हथ खणंदो आहे, दुआ जे लाइ अर्ज़ कंदो आहे त अल्लाह फरमाए त मूंखे हया थो अचे कीअं हिन जा हथ वापसि मोटायां। अल्लाह वॾो हयादार आहे। असां माण्हुनि खां घुरी ॾिठो आहे, मुंहिंजा दोस्तो, मुंहिंजा भाइरो, ओ एतकाब में वेहण वारो, तव्हां माण्हुनि खां घुरी ॾिठो आहे, अबे खां इल्तिजा कई अथव, बाबा मुंहिंजो हे मक़सदु पूरो कर। अम्मा सां बि हुजत कई अथव, अॼु तव्हांखे अल्लाह मौक़ो मिलायो आहे, रब सां हुजत कजो, अल्लाह जे दर ते लीलाइजो, अल्लाह जे दर ते रड़ियूं दाऊं कजो, अल्लाह जे दर ते अर्ज़ कजो, मौला पंहिंजो मेरो मुंहुं खणी तुंहिंजे दरवाज़े ते आयो आहियां। ऐं मदीने वारे साईं फरमायो आहे त जॾहिं मानो दुआ जे लाइ हथ खणंदो आहे, मां अल्लाह उन जी दुआ ॿुधंदो आहियां। रब तो फरमाए, केरु आहे जेको टुटल दिलि जी सदा ॿुधंदो आहे। असांजे सदा अल्लाह खां सिवा केरु ॿुधंदो? ॿुधायो, तव्हां पाण जवाब ॾियो, सोचो। तू ना सुनी सादी खुदा तेरे सिवा भी कौन है। तू ना सुनी सादी खुदा तेरे सिवा भी कौन है। लारेब तू सादा खुदा, लारेब तू सादा खुदा तेरे सिवा भी कौन है। दुआ में कदे न की बाइजो दोस्तों, कदे हरगिज़ न की बाइजो, न को शर्माइजो त मां हीअ शइ घुरां या हूअ शइ घुरां, इहा नंढड़ी शइ आहे कीअं अल्लाह खां घुरां। न, तव्हां बेनियाज़ थी अल्लाह खां घुरो, अल्लाह बि गनी आहे, अहिड़ो अता कंदो, अहिड़ो अता कंदो जो तव्हां हितां निकिरंदो त तव्हांजा हर मक़सद अल्लाह पूरा करे छॾींदो। तव्हां जेके मक़सद खणी आया आहियो अल्लाह जे दरवाज़े ते, ऐं तव्हां अहिड़ियूं इल्तिजाऊं कजो जो उहे मक़सद पूरा थियनि। ईअं न त ख़ाइब थी ऐं मायूस थी पोइ अल्लाह जे दर तां न वञिजो। अल्लाह जे दर ते आया आहियो, रहमान जे दर ते आया आहियो, तव्हां हिते मायूसी न आहे। मुंहिंजे अल्लाह जे दर ते मायूसी न आहे। को माण्हू शर्मिंदा थिए, मायूस थिए त मिलियो हले न मिलियो, यकीन रखो अल्लाह ॾींदो। ऐं हितां दर तां निकिरो त तव्हां ख़ुशि नसीब बणिजी पोइ ॿाहिरि निकिरजो। एतकाब जो मक़सद आहे त तव्हां पंहिंजूं दुआऊं क़बूल करायो।
ज़िद करे अल्लाह सां रड़ियूं दाहूं करे ईअं न त हाणे मां दाह कंदुसि त पासे वारो जेको मौत खे वाह इहो मूं ते खिलंदो या हे ॿियो दोस्त वेठो आहे मुंहिंजो भाउ आहे मुंहिंजो अज़ीज़ आहे मां जो रोअंदुसि त हे मूं ते खिलंदो तव्हां उनजो ख़्यालु न कयो तव्हां चओ त मस्जिद में मूंखां सवाइ मुंहिंजे रब खां सवाइ ॿियो को आहे ई कोन्हे अकेला ई महसूसु कयो तन्हा थी अल्लाह खे अर्ज़ु कयो इंशा अल्लाह जेतिरियूं दुआऊं घुरंदो अल्लाह क़बूल फरमाए छॾींदो ऐं एतिकाफ़ जो मक़सदु आहे त ज़हन खे ऐं दिलि ऐं दिमाग़ खे यकसू बणायो वञे हिकु ख़्याल ते साईं मुंहिंजा बीहारियो वञे जंहिंखे बुज़ुर्गनि जम ख़ातिर सॼो आहे जम ख़ातिर यानी दुनिया में जेके ज़हन में ख़्याल आहिनि वहम आहिनि जेके इंतिशार पैदा थियनि था हज़ार सोचूं पैदा थियनि थियूं मां आयो आहियां मस्जिद में पोइ ॿाहिरि माण्हू वेठो हूंदो आहे दुकान ते वेठो हूंदो त हाणे ग्राहक अचनि हाणे वापारु थिए हीअ शइ कोन खपी आहे हीअ शइ खपी आहे इन्हनि सभिनी ख़्यालनि खे एतिकाफ़ में ख़तमु करिणो आहे छा करिणो आहे वज़कुर इस्म रब्बिक वतबत्तल इलैहि तब्तीला क़ुरान तो फरमाए पंहिंजे पालणहार जो ज़िक्र ईअं कर जो सभिनी खां कटिजी यकसू थी उन अल्लाह जो बणिजी वञे अल्लाह जो ज़िक्र कर ईअं जो उन अल्लाह जो बणिजी वञे अल्लाह जो थी वञे हिते तूं कंहिंजो पुटु न आहीं कंहिंजो पीउ न आहीं कंहिंजो भाउ न आहीं कंहिंजो सौट कंहिंजो चाचो कंहिंजो मामो न आहीं हिते तूं मस्जिद में अल्लाह जो बानो बणिजी आयो आहीं हज़रत इमाम ग़ज़ाली रहमतुल्लाह अलैह तो फरमाए दिलि हिकिड़े थाम वांगुरु आहे जीअं थाम हूंदो आहे न हुन में का शइ विझबी आहे जेसि ताईं हुनखे दुनियावी ॻणतियुनि खां फज़ूल ख़्यालनि खां फज़ूल ॻाल्हियुनि खां ऐं उन दुनिया जी गंदगी खां ख़ाली न कंदो तेसीं उन दिलि जे थाम में अल्लाह जो नूर दाख़िल कोन थी सघंदो अल्लाह जी मोहबत दाख़िल न थी सघंदी हाणे हिकिड़ी शइ अॻे ई भरी पई आहे अॻे ई उन शइ में हिकिड़ी शइ पई आहे प्लेट में हिकिड़ी शइ पई आहे उन में ॿी शइ विझबी त हारजी पवंदी न अवल उनखे साफ़ कबो उनखे धोइबो उनखे दुनिया जे ग़िलाज़तुनि खे इस्तिग़फ़ार ज़रिए तौबह ज़रिए अल्लाह खां माफ़ी वठण जे ज़रिए दिलि जे थांव खे धोई साफ़ कयो पोइ दिलि जो थांव हीअं लहंदो सिधो थींदो अल्लाह जो नूर ख़ुदि ब ख़ुदि उन में दाख़िल थींदो ऐं मदीने वारे साईं फरमायो आहे त अल्लाह तो फरमाए अना मा अब्दी मा ज़करनी व तहर्रकत बी शफ़ता जॾहिं बाने जा चप मुंहिंजो नालो वठंदे चुरंदा आहिनि न मां अल्लाह उन सां गॾु हूंदो आहियां मां अल्लाह उनजी दाह उनजो ज़िक्र उनजी इल्तिजा ॿुधंदो आहियां तव्हांजे अंदरि यकसूई पैदा थियणु घुरिजे अल्लाह जी यादि जे लाइ अल्लाह जे ज़िक्र जे लाइ ॿिया सभु ख़्याल छॾे ॾियो जेके तव्हां दुनिया जा कमकार छॾे आया आहियो न उहे सभु विसारे छॾियो उहे चओ त मुंहिंजा अल्लाह उहे तुंहिंजे हवाले कयमि हाणे मां पानो बि पंहिंजो पाण खे तुंहिंजे हवाले थो कयां उहे कम इंशा अल्लाह पाण ठाहींदो अल्लाह पाण तव्हांजी मदद फरमाईंदो तव्हां ख़ालिस यकसू थी अल्लाह खे यादि कयो ऐं चोथों मक़सदु एतिकाफ़ वेहण जो इहो आहे त इंसान जे अंदरि जेके गंदियूं बुरायूं ग़िलाज़तूं गुनाहनि जूं आदतूं पैदा थी वियूं आहिनि एतिकाफ़ जे ज़रिए उहे ग़िलाज़तूं ख़तमु थी वञनि हर इंसान ज़िंदगी में के न के अहिड़ियूं ख़राब आदतूं गंदियूं आदतूं पैदा करे वेंदो आहे जंहिंखे छॾणु चाहे तॾहिं छॾे कोन सघंदो आहे मिसाल तौर कूड़ ॻाल्हाइण जी आदत पइजी वई आहे बदकारी जी आदत पइजी वई आहे मोबाइल ते गंदगी ॾिसण जी आदत पइजी वई आहे फोश गोई जी आदत पइजी वई आहे फर्श गिरी ॾिसण जी आदत पइजी वई आहे इहे शयूं निकिरनि न थियूं हाणे अल्लाह तव्हांखे मौक़ो ॾिनो आहे हे ट्रेनिंग कोर्स अल्लाह ताला मुक़ररु कयो आहे 10 ॾींहंनि जो हिन 10 ॾींहंनि में तव्हां मुकमल अल्लाह ताला जा बणिजी पंहिंजे गुनाहनि जे सबबनि ते गौर कयो त गुनाह जा सबब छो मां गुनाह कंदो हुयुसि गीबत छो पैदा थींदी बुरी संगत ईंदी तॾहिं गुनाह गीबत कंदो हुयुसि ज़िना इन जे करे जो हिन रस्ते तां वेंदो हुउसि मूंखां ज़िना थींदी हुई बदनिगाही बाज़ार में वेंदो हुउसि त बदनिगाही थींदी हुई कूड़ छो ॻाल्हाईंदो हुउसि जो हीअं मूंखे पंहिंजो मामिलो तय करणो हूंदो इन जे करे कूड़ ॻाल्हाए पंहिंजा मामलात हल कंदो हुयुसि इन्हनि सभिनी सबबनि खे यादि रखो पोइ अल्लाह जे दर ते 10 ॾियारा वेही ऐं गौर ऐं फ़िक्र कयो हिते त मां हलाल शयूं छॾियो वेठो आहियां हिते साईं मुंहिंजा हलाल कचहरी जाइज़ आहे उहा कचहरी नथो कयां मां हिते ज़ोर सां ॻाल्हाइण जाइज़ आहे पर नथो ॻाल्हायां मां अबे अम्मा जी ख़िदमत आहे उहा छॾियो वेठो आहियां ज़ाल जो हक़ आहे उहो छॾियो वेठो आहियां पुटनि जी साईं मुंहिंजा फरमाइशूं पूरियूं करणियूं आहिनि उहे हलाल कम छॾियो वेठो आहियां हाणे हिते मां पंहिंजो पाण खे हराम कमनि खां बचाईंदुसि ॻाल्हि सम्झो था हले कोन था सम्झो उन गुनाहनि खे छॾण जे लाइ
पंजो मक़सद आहे त घणी ख़ामोशी इख्तियार कयो। हीबत, कूड़, गिला या फहश गोई या ज़बान त जेके गुनाह जा कम थी वेंदा आहिनि या दिलि गुनाह जे माइल थींदी आहे, उहा ॻाल्हियुनि जे करे थींदी आहे, गुफ़्तगू करण जे करे थींदी आहे, कचहरी करण जे करे थींदी आहे। हल्का ठाहे पाण में वेहो, जेके यार दोस्त आहिनि, मिट माइट आहिनि, ॼाण सुञाण वारा आहिनि, उन्हनि सां वेही कचहरी कयूं त हिन में वक़्तु ज़ाया थी वेंदो। जेको वक़्तु आहे तव्हां गीबत जे बदिले अलाह जो ज़िक्र कयो, कचहरी जे बदिले मदीने वारे साईं ते दुरूद पढ़ो, तव्हां ॿियो को कमु करण जे बजाए तव्हां क़ुरान जी तिलावत कयो, वक़्तु ज़ाया करण जे बजाए मुराक़बो कयो, दिलि में अलाह जे ज़िक्र जो तसवुर कयो। तव्हांखे ॿी का कचहरी करणी आहे, उन जे बदिले तव्हां अलाह जे क़ुरान जी तिलावत कयो, ज़िक्र कयो, सलात पढ़ो, अलाह ताला खे यादि कयो, निमाज़ूं पढ़ो, नफ़िल पढ़ो, तहज्जुद पढ़ो, सलात तस्बीह पढ़ो, अलाह जो ज़िक्र घणो कयो, त उन पासे तव्हांजो ध्यानु ई कोन वेंदो ऐं दिलि अलाह जी मोहबत में शाहूकार बणिजी वेंदो। सम्झो था? ऐं नियत अलाह जी इख़लास वारी रखो, वक़्त जो क़दुरु कयो, पंहिंजो वक़्तु न विञाइजो, हिकिड़ी तरतीब सां ठाहियो, पाण में वेही हिकिड़ो तरतीब ठाहियो, पंहिंजो पाण खे फोर्स कयो त मूंखे हे कमु करणा आहिनि, फजर खां पोइ हे कमु करिणो आहे, ज़ोर खां पोइ हे कमु करिणो आहे, इशा खां पोइ हे कमु करिणो आहे, राति जो हेतिरी देरि सुम्हणो आहे, ॾींहं जो हेतिरा कलाक आराम करिणो आहे, ऐं हे विर्द करणा आहिनि, हे वज़ाइफ़ करणा आहिनि। उहो पंहिंजो पाण में तय कयो, जेको तव्हांजे लाइ सहूलियत हुजे, तव्हांजे नफ़्स जे लाइ आसानी हुजे, उहो वक़्तु तय कयो। हर वक़्तु बावज़ू रहो, क़ुरान सां गहरो तअल्लुक़ रखो, तन्हाई ऐं ख़लवत इख्तियार कयो, मोबाइल में पंहिंजो वक़्तु बर्बाद न कजो। थी सघे पंहिंजी मोबाइल खे पंहिंजे बचनि ॾे घर ॾे छॾे अचो, भला जे ज़रूरी आहे, अहम आहे त हिकिड़ो मख़सूस वक़्तु रखो, मग़रिब खां पोइ या असर निमाज़ जे हिन दर्स खां पोइ 15-20 मिंट बाबा कंहिंखे मैसेज करिणो आहे या का ॻाल्हि पुछा करणी आहे, उहो मख़सूस वक़्तु मुक़ररु कयो। न त मोबाइल हलाए, उन ख़ुसूसन इंटरनेट जो त पैकेज पंहिंजी मोबाइल ते करायो ई न, उहो पैकेज न थियल हुजे, इंटरनेट मौजूदु हूंदो त तव्हांजो ज़हन मुंतशिर थी वेंदो। मोबाइल खां दूरि रहो, मस्जिद जो एहतराम कयो। तव्हां मस्जिद में रहियल आहियो, अलाह जो घर आहे, हिन में ज़ोर सां ॻाल्हाइणु, वॾे आवाज़ सां ॻाल्हाइणु, दुनिया जी गुफ़्तगू करणु, मदीने वारे साईं फरमायो कुर्बे क़यामत में अहिड़ो वक़्तु ईंदो जो माण्हू मस्जिदुनि में वेही दुनिया जी गुफ़्तगू कंदा। ए मोमिनो, तव्हां उन्हनि सां गॾिजी न वेझो, तव्हां उन्हनि सां गॾिजी वेझो जेके अलाह जे ज़िक्र करण वारा आहिनि। नफ़िलनि जो एहतमाम कजो, इल्म दीन जो मुतालो कयो, जेको वक़्तु मिले उन में ॿियो वक़्तु न आहे भला इस्लामी किताब वेही पढ़ो, शब क़दर जी तड़प पैदा कयो, आजिज़ी ऐं इनकिसारी इख्तियार कयो, इस्तिक़ामत जी दुआ घुरो। मौला हिते वेठो आहियां, मूंखे दुनिया जा ख़्याल न ॾिजे, मूंखे इस्तिक़ामत ॾे त मां बानो तो अलाह जे हुज़ूर में इबादत करे सघां। मूं हिकिड़ो नंढड़ो रिसालो लिखियो आहे, ज़ोर निमाज़ पढ़ी वेठो हुयुसि त इन एतकाव जे बारे में कहिड़ा विर्द वज़ीफ़ा करणा आहिनि ऐं वक़्तु कीअं गुज़ारणो आहे, हिकिड़ो मख़सूस शेड्यूल मूं ठाहियो आहे, हिन मोबाइल में आहे। तव्हां वटि जेकर मोबाइल में PDF आहे त उनखे तव्हां ॾे कंहिं ॾे मोकिलींदुसि, इनशाअल्लाह हे महबूब ॾे मोकिलियां थो, हिकिड़ी कापी कराए अचे तव्हांखे ॾे, पैसा ॾियां थो, वञी कापी कराए अचे। पोइ हिननि मां जेको फ़ोटो कापी कराइणु चाहे उन में मूं जेके विर्द वज़ीफ़ा क़ुरान मजीद केतिरो पढ़िजे, कहिड़ा विर्द पढ़जनि, कहिड़ा वज़ीफ़ा पढ़जनि ऐं कहिड़ो ज़िक्र कजे, केतिरो ज़िक्र कजे ऐं हिन वक़्त में छा कजे, ज़ोहर खां बाद में छा कजे, असर खां बाद में, राति जो इत्काफ़ वारो राति जो राति कीअं मल्हाए, लैलतुल क़द्र जी तलाश कीअं कजे, उहो सॼो तफ़सील सां हिन फ़क़ीर तव्हांजे लाइ तयारु करे छॾियो आहे। उहो तव्हांखे ॾियां थो, उहो फ़ोटो कापी कराए तव्हां पाण वटि रखो। उमेदु आहे त तव्हां इनशाअल्लाह हिननि ॻाल्हियुनि ते अमल कंदो ऐं दिलो जान सां इबादत कयो, अलाह जा बणिजी वञो, ॿी शइ खे विसारे छॾियो, हर शइ खे विसारे अलाह जा बणिजी वञो। तव्हां अलाह जा बणिजी वञो, अलाह वरी तव्हांजो बणिजी वेंदो। छो त ख़ुदि अलाह फरमाए न, फ़ज़कुरूनी अज़कुरुकुम, तव्हां मूंखे यादि कयो त मां वरी तव्हांखे यादि कयां। माना तव्हां अलाह जा बणिजी वञो, अलाह तव्हांजो बणिजी वेंदो। पोइ ख़ुदा जंहिंजो सभो तंहिंजो, ख़ुदा जंहिंजो सभो तंहिंजो, हर शइ हुनजी आहे जंहिंजो अलाह आहे। अल्लाह ताला शाल असांजे इत्काफ़नि खे क़बूल फ़रमाए, असांजी बंदगी खे क़बूल फ़रमाए, असांखे पंहिंजे नफ़्स जो मुहासिबे करण जो अलाह जेको मौक़ो मिलायो आहे, अलाह असांखे पंहिंजी ज़ात जो मुहासिबो करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। जॾहिं निकिरूं त अलाह जा सालिह मोमिन मुत्तक़ी बाना बणिजी पोइ इत्काफ़ मां ॿाहिरि निकिरूं। अल्लाहुम्मा सल्लि अला नबीना मुहम्मद व आलिहि व सहबिहि अजमईन। या रब्बी या रहमान या करीम, या अल्लाह असांजा गुनाह माफ़ फरमा, ख़ताऊं दरगुज़र फरमा।
ए मुंहिंजा मौला इज़्ज़तुनि वारी ज़िंदगी अता फरमा, ज़िल्लतुनि खां बचाइजां, दुनिया जी रुसवायुनि खां बचाइजां, क़ब्र हशर जे हिसाबनि खां बचाइजां। ए मुंहिंजा मौला रमज़ान जी सईद घड़ियुनि जा नफ़ा असांखे अता फरमा। हे जेके मोतकिफ़ तुंहिंजे दर ते एतिकाफ़ में अची वेठा आहिनि इन्हनि जो एतिकाफ़ क़बूल फरमाइजां। मुंहिंजा मौला मोतकिफ़नि जूं दुआऊं क़बूल फरमाइजां, उन्हनि जूं इबादतूं क़बूल फरमाइजां, उन्हनि जा अर्ज़ इल्तिजाऊं क़बूल फरमाइजां। हे मुंहिंजा मौला असां सभिनी जे लाइ पंहिंजी मुहबत पंहिंजी मारिफत आसान फरमा। मौला असांजूं दुआऊं क़बूल फरमाइजां, असांजी दिलि खे पंहिंजे ज़िक्र सां आबाद फरमाइजां, असांजी पेशानी खे पंहिंजे सजदनि सां आबाद फरमाइजां, असांजी ख़ुश्क अखियुनि खे पंहिंजे ख़ौफ़ में रोअण वारो बणाइजां, असांजी ज़िबान खे पंहिंजे ज़िक्र सां आलो रखजां। हे मुंहिंजा मौला असांजे कननि खे पंहिंजे ज़िक्र ॿुधण वारी सआदत सां महफ़ूज़ रखजां। हे मुंहिंजा मौला असांजे जिस्म खे पंहिंजो मुती बणाइजां, असांखे नफ़्स जो ताबेदार न बणा, असांखे पंहिंजे नबी जो ताबेदार बणा। हे मुंहिंजा मौला असांजे गुनाहनि जी माफ़ी अता फरमा, गुनाहनि तां असांखे तौबह ताइब थियण जी तौफ़ीक़ अता फरमा, असांखे पंहिंजी तौबह जे मथां क़ाइम रहण जी हिम्मत ऐं इस्तिक़ामत अता फरमा। जेको घुरूं था सो बि अता कजां, जेको न घुरी सघिया आहियूं सो बि अता फरमाइजां। अल्लाहुम्म सल्लि अला सय्यिदिना हबीबिना व नबीना मुहम्मद व अला आलिहि व सहबिहि अजमईन।